सिखाई ना कि जाड़ के दिन बा पहिर ल लेकिन हमार मेहर हिय कि मनबे नहीं करे नाइखे जरूरत जाबो आज अपने से आके पहिर तड़ी का हो ये का होता कहाँ है कर मतलब जाड़ी लाग गइल बना अरे ए मर्दे तोहके बुझात नहीं खे वाह भाई वाह सुनो मने तन डेरा के चलो मने हो बिलार आइल हिय आ होतना तेज दौड़लू हो मने तोहके बुझाता कि मने 3-4 अरे पगली 4 महीना का बाटे तो डेरा के तन की रहा करो दिक्कत हो जाए ना आ हो जाए कि ना हो जाए तो ऐसे ऐसा ना करबो।